अउ गे रहेन, अभी अउ जात हन संगवारी हो। आप मन बने रहो ब्लॉग में। जय जोहार। तैयार हे सब संगवारी। आप मन बने रहो संगवारी हो ब्लॉग में। आगे आप दिखाता है मेला के माहौल ला, कितना भीड़ हे, ओला दिखाबो संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, एकदम भीड़ हे। ओकर वजह से मैं सुबह कन आए हन, आप मन देखे हो, एकदम भीड़ हे, देख सकथो। आगे पीछे सब डहान भीड़ हे। एकदम बस आवत हे। देख सकथो संगवारी हो, बहुत भीड़ हे मेला ह। आप मन बना सकते। गिर गुरा दे। डर लगथे गिर गुरा दे। सुखा गे संगवारी हो नदिया मन। है नी? कचकचौवन भीड़ हे संगवारी हो, आहा काय, आहा दादा, भुला जाबो तइसे। हवा पानी बंद तको हो जाही झूला ल देख के संगवारी हो। हमसे के आइसक्रीम भी देख सकते हो, एकदम मस्त लगत हे। ये बिकट भीड़ हे संगवारी हो, जनता झूला देख सकते हो। ये ब्रेक झूला संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन अभी। अब हमन एमा जाए बर आ चुके हन, अब एमे खड़े हवन, अब ए रुकही तब हमन जाबो, आप मन ला देखाबो, बैठबो ते वीडियो ला। अब जनता मन ला देख सकथो कैसे एकदम मजा आवत संगवारी हो, एकदम दमानंद लगत झूलना झूल के। आप मन भी झूलो संगवारी हो। तो हम लोग झूला पे झूल रहे हैं, आप लोग देख सकते हो। लाइक सब्सक्राइब करहू, कमेंट करहू, कैसे लगी तेला बताहू। संगवारी हो, हमन ला बहुत मस्ती करत हन, ये देख सकथो, वीडियो बनात हन, ये मोर जीजा संग में बैठे हुए दे, हमन तीनों झन बैठे। जय जोहार छत्तीसगढ़। देख सकथो महफिल ला आप मन ह, बिकट भीड़ हे। देखो संगवारी हो, कतना मस्ती करत हन, मजा आवत हे झूलना में। खिलौना मन ला देख सकथो संगवारी हो, मिक्सचर हे, सेव हे, देख सकथो आप मन ह, बहुत भीड़ हे। अब हमन कांदा ले जाबो संगवारी हो, छत्तीसगढ़ के फेमस कांदा, मस्त हे, लाल कांदा, सफेद कांदा, मस्त मीठा भी हे, एक नंबर। मंदिर हे सामने में संगवारी हो दे, देख सकथो आप मन ह। ए दे बेचारा कांदा देवत हमन ला, सफेद कांदा, लाल कांदा। ए दे हमन लेथन संगवारी हो। चप्पल हे दे, सामने में कपड़ा दुकान हे, कान के हवे मस्त मस्त संगवारी हो। मस्त टॉप हे, कुर्ती हे, आप मन देख सकथो संगवारी हो। ए दे हमन एती जात हवन। देख सकथो संगवारी हो, अब्बड़ भीड़ हे। नीचे से सब आवत हे दर्शन करे बर, मेला घूमे बर। आप मन देख सकथो, बहुत लंबा से भीड़ हे। आप मन ला जूम करके दिखात हो संगवारी हो, कतना धूर से भराए मेला हा। ओए दे, अउ वहाँ हमन डबल मेला। सुबह कन दर्शन बस करे ला आए रहे। एदे, कैसे लगा तो मेला में? एकदम मजा आ गे, एकदम झूला झूला में। खास करके झूलना में मजा आ गे, है नी? टॉप मन ला देखो संगवारी हो, छोटे बच्चा मन के टॉप मस्त हे। कंगन ला देख सकथो संगवारी हो, दिखात हों मेहा, एकदम मस्त हे कंगन मन हा। सामने जात हन अउ संगवारी हो, लड़का मन के टी शर्ट हे, देख सकथो। हमर भौजी बिकट अघवा जाथे संगवारी हो, बहुत भीड़ हे। लड़का मन के शर्ट मस्त मस्त। ए देख सकथो, एती मेला हे संगवारी हो। ये देख सकथो संगवारी हो, खिलौना मन ला, कार हे, मोबाइल हे, जेन ले सकथो। हमन ला मेला बहुत अच्छा लगत हे अउ बढ़िया लगत हे, मस्त भराय हे। चाय पीहू ते मन कमेंट करके बताहू, मस्त हे चाय ह। एक भाई ह चाय पियत हे, देख सकथो। चूड़ी मन मस्त हे संगवारी हो। ए संगवारी हो, जेला फूल मन पसंद आही, ओमन कल भी आ सकथो। जेन पसंद आ जाए आप मन ला, कमेंट करके बताहू, कदे पसंद आइस ते। हाँ संगवारी हो, अब हमन घर जात हवन, शाम हो गे हे, अब घर जाए के बेरा हो गे हे संगवारी हो। एदे जात हवन। संगवारी हो, अब हमन घर जात हन। आज के वीडियो यहीं तक संगवारी हो। पसंद आइस होही तो लाइक का का पसंद आइस हे कमेंट में बताहू आप मन हा। जेन जेन पसंद आए होही ओला बताहू। अभी खाली हो गे संगवारी हो, त व्लॉग में बने रहो आप मन हा। आगे के वीडियो बाद में अउ दिखाबो तुमन नेक्स्ट वीडियो। तो अब हमन घर जात हन, देख सकथो, ए दे दीदी, ए भाभी, हमन चारों कोई ना हवन मेला। अउ अभी 6 बज गे संगवारी हो, तब घर जात हन। हमन 2 बजे के आए रहेन, अब घर जात हन। अब आज के वीडियो यहीं तक समाप्त, बाय बाय। मया दुलार देवत रहू चैनल ला, अउ सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भूलहू। हाँ, सब लोग देख ले। अभी बीच डहन कोनो डहन के। ए दे का का लेस दे तें तोर बैग एकदम भर। तब बोले। बिगड़ कर ले हो, पूरा बैग भर के। हथियार। अब ए देख, गाड़ी पार्किंग हे। ए देख। गटेर, गटेर धर, धर ता। घर जाथन संगवारी हो। 10 घाव एंड कर दे वीडियो। एला किथे भाई, एकदम शॉपिंग करके जात धमेला उ। ता। ए संगवारी हो, हमन घर जाथन। चैनल ला लाइक सब्सक्राइब करहू। आज की वीडियो यहीं तक।